मायरुन सा तव्हां जागो पिया का ॻाल्हि आहे छा पई सोचे? जॾहिं अखियुनि मां निंड ई उॾामी वञे त जंहिंजी धीअ रातो राति आज़ाद कराए हुनजी चोलीअ में विझी ॾेई छॾी ऐं हिकु मां आहियां जंहिंजी धीअ मुंहिंजी नज़रुनि खां ई परे आहे। अला ॼणे हू केतिरे फ़ासिलनि ते आहे। मूं महसूस कयो मायरुन सां त तूं हर वक़्तु पंहिंजे धीउ जे बारे में सोचींदी थी रही। मां त हुनखे लम्हे जे लाइ बि न विसारियो। जॾहिं मां हुननि जी शयुनि खे ॾिसंदी आहियां मूंखे ईअं लॻंदो आहे जीअं हूअ हिते ई किथे ई मौजूदु हुजे। मूंखे हाणे बि हुनजी खुशबू महसूस थींदी। सच ॿुधायां मायरुन सां हाणे जी यादि मूंखे बि ॾाढी थी अचे। तूं छा थी सोची मायरुन सां त मूंखे पंहिंजे धीउ जो वक़्त न हूंदो। कुछ माण्हू वेझो हूंदे बि केॾा न परे लॻंदा आहिनि। अलमास इहो ताक मुंहिंजे बाबा साईं जी आहे। पछताई पई छा? को पछताओ कोन्हे। हिन ताक जे भरिसां ई त मुंहिंजो घर आहे ऐं मां हिते मुसाफ़िर ऐं पंहिंजे घर में पंहिंजे माउ ऐं पीउ जी शफ़क़त खां महरूम मां अॼु हिकु अजनबी जीअं वेठी आहियां। हिन हालत में मां पंहिंजे ॻोठ अची ऐं सरमद जे दर खे बंदि ॾिसी मां पंहिंजे पाण खे बयाबान जी तपियल उस में थी भायां। अलाए चाची गुलज़ार काॾे हली वई आहे? न गवाह मिलिया न निकाह नामो मिलियो। हाणे छा थींदो अलमास? छो पंहिंजे दिलि में विस्वसन खे जॻह थी ॾी। थोरो आराम कर। मां बि थकिजी पई आहियां। तूं त पंहिंजे अखियुनि मां चंद ॻोढ़ा हारे पंहिंजी दिलि जो भार हल्को करे छॾींदी आहीं। पर जॾहिं मूंखे हुनजी यादि ईंदी आहे न मायरुन सां सची त मुंहिंजी दिलि भरिजी ईंदी आहे भरिजी। उछमार करंदा आहिनि दिलि मां उछमार। पर मां पंहिंजे दर्द खे दिलि जे अंदरि ई दॿाए रखंदो आहियां। तव्हांखे मरियम सां हाणे बि ओतिरी मोहबत आहे? औलाद जी जेका मोहबत हूंदी आहे न मायरुन सां उहा हिकु वण जी हूंदी आहे। वक़्त सां गॾोगॾु उहा मोहबत वधंदी रहंदी आहे मायरुन सां। उहा मोहबत कॾहिं घटिबी कान मायरुन सां। पर वो मुंहिंजी धीउ हुई मुंहिंजे जिगर जो टुकड़ो हो। पंहिंजी धीअ सां अञा बि तव्हां एतिरी मोहबत था कयो। पर जॾहिं तव्हांखे अदी गुलज़ार चयो हुयो त मरियम वापसि अचण थी चाहे ऐं हुन पंहिंजे घर में मरियम खे रहण जी इजाज़त घुरी हुई त पोइ इनकार छो कयो हो तव्हां? इहा कहिड़ी मोहबत आहे तव्हांजी? उहो इनकार बि त मूं मरियम जी तहफ़ुज़ जी सलामती जे लाइ कयो हो। तूं ॼाणी थी मायरुन सां त जलाल जे अंदर में अञा बि बाहि भड़की रही आहे। कावड़ वेची कुझु बि करे सघे थो। वॾा भाउ पंहिंजे भेनरुनि लाइ घाटी छांव हूंदा आहिनि पर हिकिड़ो असांजो पुटु आहे जंहिंजी छांव खां उनजी भेण भॼंदी थी वठे।
तो पे आया। हाँ बाबा साहब। ठीक है जी, कह दिया सरकार शाहपुर खां के मुसाफ़िर आया आहिनि, उन्हनि जी आहे। ठीक है, तो मुझे गाड़ी जी चाबी वठ। मुझे कमरो खुलियल आहे न? सरकार तव्हां घर कोन था वञो? न, मां हिते आज रात मुझी गाड़ी में सामान पियो दियो कढाए अंदर खड़ी अच। ड्रामा सीरियल मक्तल तमाम एपिसोड्स ॾिसो हाणे HD क्वालिटीअ में। विज़िट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।